तो नमस्कार प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बानी भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी ज़बरदस्त ब्लास्ट खतरनाक मैटर, पति पत्नी के फुल रोमांटिक संग। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। लेकिन इससे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी में कदम रखले बानी, गायकी कल चाहत तनी, गायकी रुआ के पसंद बा आ रुआ के बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रुआ सब उनके म्यूजिक नहीं मिल पाओ, तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए तो रुआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होखे चाहे भोजपुरी होखे, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे हिंदी गाना लिखवा सकिले, चाहे ओकर म्यूजिक बनवा सकिले, चाहे रउआ कोनो भी प्रकार के गाना लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, सैड सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला के स्पेशल गाना, चाहे वो अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बानी आ चैनल पर पहला बार बानी, चैनल पर नया बानी, तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबन के मिले। अगर वीडियो रुआ सबके अच्छा लागता, अगर रुआ सबके गाना बढ़िया लागता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रुआ सबन के हम गा के बताओ था। उम्मीद करती रुआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा, कौन धुन हो। आज से बहुत पुराने गाना आई रहे सनी कुमार के कि चलल न जाला कि गोड़ लपटाला, दर्द बावे ताजा रे घाव बाटे ताजा जी, ओही रे जगहिया दाँते काटली हले राजा जी। तो यही ट्रैक पर वो सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल ज़बरदस्त ब्लास्ट मीटर। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो औरत अपना पति से सुहाग रात के दिन देखी कैसे अर्जी करती है, कैसे निहोरा करती है, का कहती है। अरे रउए हथाती जिंदगी भखाती, छुही न ऐसे मसाला के, अरे देखी दे हदला के जी, कमर कमजोर जोहरा मारी न तनी हलक जी, कमर कमजोर जोहरा मारी न तनी हलक जी। कि रउए हथाती जिंदगी भखाती, छुही न ऐसे मसाला के, अरे देखी दे हदला के जी, कमर कमजोरा जोहरा मारी न तनी हलक जी, कमर कमजोरा जोहरा मारी न तनी हलक जी। हे जी तो उम्मीद करतनी मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी, चाहे एकर म्यूजिक बनवाल चाहतनी, तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। हमार कॉन्टैक्ट नंबर बा 81 78 24 48 75। तो रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी, ऐसे कि हम गायक ना ही रुआ सब उनके खाली बता सकिले, समझा सकिले। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए रुआ सब सम्मति चाहतनी। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभू।